राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई। मैं हरों राकेश चंद्राकर, मोर चैनल के नाम है राकेश चंद्राकर ब्लॉग। तो आज हमन जात हन भाई, पूरा परिवार मिलके कपड़ा वपड़ा खरीदबो, कुछ कुछ खरीदी करबो, मतलब मॉल जात हन भाई, विशाल मेगा मार्ट शॉपिंग करे बर जात हन। अउ मॉल के नाम है विशाल मेगा मार्ट। अउ वो हरे, तो आप मन ह वीडियो ला पूरा देखत रहो भैया। हमन विशाल मेगा मार्ट जात हन, हमर साढ़ू सन में गाड़ी चला शॉपिंग करबो, वहाँ जाके आप मन ला दिखाबो नजारा वहाँ मॉल के। अउ वीडियो में बने रहू संगवारी हो, आगे आप मन ला जाके दिखात हन भाई विशाल मेगा मार्ट। तो संगवारी देख सकते हो, पहुंच चुके हैं विशाल मेगा मार्ट। आप मन वीडियो में बने रहो, आप मन ला दिखाबो वहाँ पहुंच के विशाल मेगा मार्ट के अंदर में का का खरीदी करबो। तो वीडियो ला पूरा देखत रहो संगवारी, अंदर जाके आप मन ला दिखात हन विशाल मेगा मार्ट। संगवारी हमन पहुंच गए हैं शॉपिंग मॉल। हमर पहुंचे के पहले भी आप मन देख सकते हो, एती आप मन देख सकते हो, पूरा झोला भर गए, बॉक्स भर गए, खरीदी कर रहे हमर। बच्ची चोरी करी। देख सकते हो भैया, हमर खरीदी के, हमर आए पहली बहुत माने खरीदी कर रहे, हमर फैमिली वाला मन, लइका मन पहुंच चुके हैं। और ये देख सकते हो, छोटे छोटे लइका मन ह मॉल में आ गए हैं। और अपने मन शॉपिंग करे बर भिड़ गए हैं। देख सकते हो, ये मोर साढ़ू के लइका है, मोरो लइका है, मोर साला है, मोर साली, सब झन आए मन है। और शॉपिंग हमर आके पहली बैग भर गए भाई, ओकर मन के वहाँ देख का का खरीद डरे मन माने। और देख सकते हो भैया, हमन शॉपिंग मॉल के नज़ारा आप मन ला दिखात हन। तो यहाँ का का खरीदी करही, वीडियो में बने रहो, दिखात हन भाई। देख सकते हो, लइका मन खिलौना विभाग में आ गए हैं और खिलौना ला धर के जिद करत हे, मोर लइका ह, बहुत सामान खरीदे बर जिद करत हे। तो हमन पहुंच चुके हैं खिलौना विभाग में, देख सकते हो मॉल के। वीडियो में बने रहो। प्रियांशु पकड़ चुके एक ठो खिलौना ला, तो जिद करत हे भाई, नहीं देखे। तो देख सकते हो, हमन अभी खिलौना वाला पार्ट में आए हैं मॉल के, और देख सकते हो यहाँ पूरा खिलौना ही सजे पूरा। अभी लइका मन बर खिलौना देख, क्रिकेटर है, क्रिकेट खेलते हैं, तो देख लो, देखत हे। मोर लइका को देख सकते हो, मोर लइका, मोर बाई मन ह तो वहाँ रे, मन माने खिलौना देखत हे, कतका चुने लगही भगवान जाने आज। तो वीडियो ला पूरा देखत रहो, आप मन ला पूरा दिखाबो आज हमन मॉल के खरीदी के नज़ारा। और शॉपिंग मॉल देखो भाई, कितना गजब के बने हे अभी। विशाल मेगा मार्ट हरे, अंदर में हमन आए हन, तो हमन देख सकथो वीडियो के माध्यम से का का खरीदी करत हे मोर फैमिली वाला मन ह। वीडियो में देख सकथो भाई, सारा के जन्मदिन है, बर्थडे है, तो ओकर बर टी शर्ट अब देखत हे मोर साली मन ह। और वीडियो में देख सकथो भाई, ये है मोर सारा, ओकर बर टी शर्ट चूज करत हे। तो वीडियो में देख सकथो भाई, कतका मस्त सामान यहाँ आप मन ला अवेलेबल दिखाई पड़त होही। तो आप मन देख सकथो, खरीदी करत हे मन ह, और खरीदी अभी होए नहीं है भाई, अभी स्टार्टिंग है, न जाने कब तक खरीदी करही मन ह। तो वीडियो में बने रहो, ऊपर जात हन मन। नीचे के खरीदी हो गए हैं, नीचे के चुना लग गए हैं, अब ऊपर में कब तक चुना लगही, आप मन देखत रहो वीडियो के माध्यम से। ऊपर हो जात हन चुना लगाए बर भाई, देख सकते हो वीडियो में। नीचे में चुना लग चुके हैं भाई, अब ऊपर में देखथन कब तक चुना लगने वाला है। तो सब झन जात हन भाई अपन खरीदी करे बर। ये दे ना देखो, ये छोटा से लइका टुकुर टुकुर रेंगत हे, देख सकते हो भाई। वो साढ़ू के लइका हरे, और वो आगे में बढ़े। ये सबसे ज्यादा खरीदत हे। छोटे से बच्चू है। और देख सकते हो वीडियो में आज ऊपर आ चुके हैं संगवारी, तो वीडियो देखत रहो। ऊपर आ चुके हैं ना, आप मन देख सकते हो भाई, मॉल विशाल मेगा मार्ट में वीडियो के माध्यम से। यहाँ पे पूरा खाए पीए के बिस्किट, मतलब हर प्रकार से यहाँ पे बेकरी आइटम आप मन देख सकते हो। यहाँ में से आप मन ला ये तरफ बेकरी आइटम दिखत होही, देख सकते हो भाई। काफ़ी लंबा चौड़ा मॉल है। अब ऊपर आ चुके हैं नीचे खरीदी करके। ये रे साला मोर यहाँ मॉल में आए हैं, तो पूछो भाई मॉल में का अच्छा लगत हे, का खरीदी करबो। एकर बाद एकर बर्थडे है आज, तो हमन ये ला लाए लेके। संगवारी देख सकते हो भाई डब्बू ला, बात कर डब्बू, का तोला अच्छा लगत हे मॉल के? मैं कुछ नहीं लाऊं, बर्थडे तो आते जात रहिथे, साल में भले एक बार आथे। देखत हो जी, साला बर्थडे पर कुछ लूहूँ कहाथे तो ले बर लजात हे भाई। तो आप मन देख सकते हो वीडियो के माध्यम से, आज हमन कुछ ले लेबो बोलत हन, एला एकर बर लाए हन, तो बर्थडे हे कहिके। तो दिखान देख सकते हो, यहाँ पूरा कपड़ा के विभाग है, जीन्स है, टी शर्ट है, और यहाँ पे लोअर मिल जाही, और सब प्रकार के यहाँ पे आप मन ला देख सकते हो भाई। विभाग में पूरा कपड़ा के हरे है, टी शर्ट है, जीन्स है। यहाँ आप मन देख सकते हो पीछे साइड बेकरी आइटम है, पूरा खाए पिए के आइटम है ये तरफ। और काफ़ी बड़ा मॉल है, महासमुंद के हिसाब से बहुत ही अच्छा मॉल है भैया। वीडियो के माध्यम से देख सकते हो आप मन ह, पूरा लंबा चौड़ा मॉल है। ये हरे मोर साढ़ू भाई, एकर खरीदी बहुत ज़्यादा खरीदी हो चुकी है, है ना? तो ये बताइए आप मन ला कतका चूना लग गया? अभी तक कतका चूना लग गया साढ़ू, बता जी। 2-3 हजार के लग गए भैया। 2-3 हजार के चूना लग गए कहते भैया, है ना? अभी तो एक ही विभाग में नहा है, अभी एक विभाग बाकी है, सेकंड विभाग में खरीदी चलत है। तो देख सकते हो अभी हमारा बरमूडा देखत हन एकर आके, साला के बर्थडे तो बरमूडा के लेहूँ कहात हे, देख सकते हो यहाँ पे बरमूडा देखत हे अपन ये चड्डा। वीडियो में बने रहो संगवारी हो, आप मन ल दिखात हन भाई यहाँ के मॉल के नज़ारा। काफ़ी अच्छा मॉल है यहाँ के, नया खुले हे, ओकर हिसाब से बहुत अच्छा रेंज है यहाँ पे। अब हमन आए संगवारी हो ए तरफ प्लास्टिक वाला विभाग में, ए तरफ पूरा प्लास्टिक के आइटम आप मन ल दिखाई पड़त होही। यहाँ पे है टॉयलेट ब्रश, बॉटल ब्रश, मतलब हर प्रकार के प्लास्टिक ब्रश है, मतलब स्टैंड वगैरह देख सकते हो, पूरा लाइन से लगे है, साड़ी स्टैंड, पूरा प्लास्टिक आइटम है संगवारी। मॉल के ये वाला विभाग में पूरा प्लास्टिक आइटम आप लोग दिखाई पड़त होही। देख सकते हो, ये तरफ दिखाई पड़त होही आप मन ला आटा, शक्कर, मिर्ची, हल्दी, लइका मन के सब खाए के चीज़ है, मैगी, सेवई, पास्ता, तो ये तरफ पूरा संगवारी हो खाए पिए के आइटम भी है, देख सकते हो पूरा ड्राई। फाइनली हमन आ गए संगवारी हो टॉवेल ले बर अपन बर। देख सकते हो टॉवेल के वैरायटी यहाँ पे काफ़ी गजब गजब के वैरायटी रखा है टॉवेल के। तो वीडियो के माध्यम से देख सकते हो कि हमन टॉवेल ले बर आए हैं, मोर बर टॉवेल पुराना हो चुके हैं मोर लिए, तो टॉवेल खरीदे बर आए हैं हमन। देख सकते हो वीडियो में आप मन हा मोर लिए टॉवेल खरीदत हे, छांटत हे भाई। तो अपन देखो टॉवेल के रेंज एक से एक दिखाई पड़त हे आप मन ला वीडियो में। सब खरीदी हो गया अपन मन के भाई, जतका वो लेना रिहिस ले चुके हैं ना मॉल में। अब आखिरी टॉवेल ले बर आए हैं, देख सकते हो यहाँ तो पूरा पर्दा और टॉवेल की जगह है। तो वीडियो में देख सकते हो पूरा हम सब के सब टॉवेल खरीदत हन घर लिए। अब आखिरी खरीदी यही बचे। देख सकते हो कौन सा कलर, वीडियो के माध्यम से। टॉवेल अब खरीदे के बाद हमन जाबो घर। अब आप मन ला जतका दिखाना रहिस वैरायटी आप मन ला दिखा चुके संगवारी हो। तो लास्ट हरे हमर लिए आखिरी खरीदी टॉवेल, बच्चा तो बहुत। तो संगवारी हो, मॉल के पूरा खरीदी हो गई हमर मन के। अब यहाँ आए हैं बिल बनवाए बर, सामान खरीदी कंप्लीट कर चुके हैं। अब यहाँ से जाबो हमन ह बिल बनवा के वापस। तो अभी पूरा खरीदी नहीं हो भाई, मॉल में काहे मतलब रेंज नहीं मिली, तो एक जगह अउ जाबो। तो वीडियो में बने रहो भाई, यहाँ तक के खरीदी हुई, आगे अउ जात हन। तो संगवारी हो, फाइनली वहाँ से मॉल से खरीदी करके निकल गए हैं। अब हमन जावत हन एक ठो कपड़ा उपड़ा खरीदी करे बर बचे, काबर कि वहाँ हमन ला रेंज नहीं मिल पाई पूरा रेंज। तो संगवारी एक जगह अउ जात हन, तो वीडियो ला देखत रहो, वहाँ भी आप मन ला दिखात हन। संगवारी हो, ये हरे राधा कृष्णा फैशन कपड़ा दुकान हरे, यहाँ कपड़ा खरीदी करे बर बचे रहिस हे, वहाँ हमन ला रेंज नहीं मिल पा रहिस हे। तो यहाँ भी आइस हे संगवारी हो खरीदी करिस हे, देख सकते हो बहुत अच्छा दुकान है, बड़े दुकान है। तो यहाँ भी कुछ कुछ खरीदी करिस हे हमन लास्ट में आके, और यहाँ से खरीदी करे के बाद संगवारी हमन अपन घर चले जाबो। तो संगवारी आज के वीडियो में आप मन ला हमन दिखाए हन मॉल के खरीदी के बारे में, और यहाँ से आप मन हा देख सकते हो कपड़ा दुकान आए हन हमन हा, और यहीं खरीदी करबो, एकर बाद अपन घर जाबो संगवारी। तो वीडियो ला देखे ओकर लिए धन्यवाद, और वीडियो ला इसने हमेशा देखत रहो, लाइक करहू, कमेंट करहू, शेयर करहू और सब्सक्राइब करे बर मत भूलहू। और संगवारी हो, सब्सक्राइब करे के बाद बेल आइकन के बटन ला दबाए बर मत भूलहू, ताकि आप मन ला हमन हमेशा ऐसी ऐसी वीडियो दिखात रहबो जो आप मन ला पसंद आही। तो संगवारी हो, अतका वीडियो ला देखे ओकर लिए धन्यवाद। मिलथन अगले वीडियो में नया एडवेंचर के साथ, नया जगह जाके साथ। तो आप मन के लिए धन्यवाद संगवारी हो, राम राम।